نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه، ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا. من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له، ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له، ونشهد أن محمدا عبده ورسوله. أما بعد، فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. وللآخرة خير لك من الأولى. صدق الله مولانا العلي العظيم. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل وسلم وبارك على نبينا محمد وعلى آله وأصحابه أجمعين. मेरे नहायत ही मोहसिन करम फरमा मुफ्ती मोहम्मद गौस साबरी, हम आपको खुशामदीद कहते हैं। मुंहिंजा प्यारा दोस्तो, बुज़ुर्गो ऐं भाइरो, तव्हां सभिनी खे ईद जो मुबारक हुजे। यकीनन तव्हां रमज़ान मल्हायो हूंदो, रोज़ा बि रखिया हूंदा जी, तरावीहूं बि पढ़ियूं हूंदियूं। पर मोमिन जी आज़माइश रमज़ान गुज़रण खां पोइ थींदी आहे। रमज़ान जे महीने में त हर को मुसलो विछाए वेंदो आहे, छो त रमज़ान में शैतान तव्हांखे ख़बर आहे क़ैद थी वेंदो आहे, रुकावट लही वेंदी आहे। ऐं जीअं रमज़ान गुज़रंदो आहे त शैतान खुली वेंदो आहे। आज़माइश तॾहिं थी शुरू थिए जॾहिं रमज़ान गुज़रण खां पोइ बि बानो पंहिंजे रब जी इबादत ऐं बंदगी जारी रखे। वो लोग अच्छे नहीं जो रमज़ान में अपने रब को पहचानते हैं, रमज़ान गुज़र जाए फिर अपने रब को जानते पहचानते नहीं। मोमिन बंदा वो है जिस तरह रमज़ान में अल्लाह की इबादत, बंदगी, ज़िक्र फ़िक्र करता है, रमज़ान गुज़रने के बाद भी इसी तरह अल्लाह के सामने झुकता रहे, क्योंकि अल्लाह तो वही रब है ना जो रमज़ान में था, शवाल में भी वही है। किसी अल्लाह के वली से किसी ने पूछा कि हजरत शव्वाल बेहतर है या शाबान बेहतर है? शाबान रमज़ान से पहले होता है और शव्वाल रमज़ान के बाद आता है। किसी ने पूछा कि हजरत शव्वाल बेहतर है या शाबान बेहतर है? आपने फरमाया शाबानी मत बनो, रब्बानी बनो। शाबानी मत बनो, महीनों को पूछने वाले मत बनो। रब्बानी वो होता है कि जो घड़ी जिंदगी में मिलती है वो अल्लाह के सामने झुकता है। शाबानी लोग वो हैं जो देखते हैं कि अब कौन सा महीना है, कौन सा दिन है, उसमें इबादत का एहतमाम करें और फिर अपने रब को भूल जाएं। लेकिन रब्बानी यानी अल्लाह वाले लोग वो होते हैं जो हर मौसम में अपने रब के फर्मा बरदार होते हैं। आका दो जहां सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो, रमज़ान खां पोइ इबादत करण वारो ईअं आहे कलकार बादल फार, जीअं जंग जे मैदान मां काफ़रनि सां लड़ाई हले पई, को माण्हू पोइते हटी वरी दुश्मन ते हमलो करे, हटी वरी दुश्मन ते हमलो करे, एसी ताईं हमलो कंदो रहे जेसि ताईं फतह हासिल थी। रमज़ान में त हर कोई इबादत ते संदरो ॿधी बीहंदो आहे, पर रमज़ान गुज़रण खां पोइ इबादत करण वारो ईअं आहे जीअं मैदान जंग मां वरी वरी हमलो करे। हज़रत मौला अली शेरे ख़ुदा जो लक़ब आहे हैदरे कर्रार। छा लक़ब आहे? हैदर जी माना आहे शेर, ऐं कर्रार सॾिबो आहे वरी वरी हमलो करण वारो, हटी वरी हमलो करे, हटी वरी हमलो करे, दुश्मन ते हमलो कंदो रहे जेसीं ताईं फतह हासिल थी वञे। हिकिड़ा हूंदा आहिनि फरार, ॿिया हूंदा आहिनि कर्रार। फरार जी माना पुठी ॾेई भॼण वारा, ऐं कर्रार उहे हूंदा आहिनि जेके मुंहं साम्हूं थी बीही मुक़ाबिलो। पोइ तव्हां छा थींदव? फरार थींदव या कर्रार थींदव? सभई ॻाल्हायो, फरार थींदव या कर्रार थींदव? ऐं आक़ा दो जहां सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त फितने जे वक़्त में इबादत करण ईअं आहे कल हिजरत इलैया, जेको माण्हू मूं मुहम्मद करीम ॾे हिजरत करे अचे, मदीने वारे साईं ॾे हिजरत करे, जीअं सुहिणे नबी जे दर ते अची हाज़िर थिए, या रसूल अल्लाह मां तव्हांजे पाड़े में आयो आहियां। मालूम छा पियो थिए त जेके फितने जे वक़्त में इबादत करण वारा आहिनि उन्हनि खे परींअ जो पाड़ो नसीब थींदो। साईं जन फरमायो त मन साम रमज़ान सुम्मा अतबहु सितम मिन शव्वाल, जे माण्हू रमज़ान जा रोज़ा रखिया वरी शवाल महीने जा 6 रोज़ा रखियईं, घणा? उहो ईअं आहे ॼण सारी ज़िंदगी रोज़े में गुज़ारी, पूरी ज़िंदगी रोज़े जो अजर ऐं सवाब। छो त अल्लाह जो कानून आहे, मन जा बिल हसनत फलहु अशर अमसालिहा, जेको हिकूण नेकी कंदो उनखे 10 बदिलो मिलंदो। हिकूण जो बदिलो घणो मिलंदो? साल में ॾिहाड़ा आहिनि 360, घणा ॾिहाड़ा आहिनि? ऐं रमज़ान जा ॾिहाड़ा घणा? 30। 30 जी 10 घणी थी? 300। ۽ 6 شوال جا گڏايو 60، گهڻا ٿي ويا؟ سال جا ڏهاڙا به 360 ۽ اهي 30 رمضان جا ۽ 6 شوال جا 36 روزا رکڻ وارو ڄڻ ڪه ساري زندگي روزي ۾ گذاري. سبحان الله! اڄ به مديني شريف ۾ شوال جي روزن جي لاء دسترخوان لڳي پيو. رمضان ۾ ته دسترخوان منهنجي سهڻي نبي جو هاء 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 دنيا پئي کائي پر مصطفيٰ جو ننگر کٽڻ جو ناهي. ٽيپاري نماز پڙهي دسترخوان لڳي ويندا. پوء کجور، دهي، ماني، زمزم جو پاڻي، سڪو فروٽ، خدا ڄاڻي ڇا ڇا نعمتون. ۽ پوء جيڏي مهل اذان ايندي نه، ان کان ٿورو اڳ ۾ پوري حرم ۾ عاشق دعا جا هٿ کڻندا. الله اڪبر اهو منظر به عجيب هوندو آ. لکين ماڻهو پنهنجي رسول جي حضور ۾ مديني واري آقا سهڻي لڄپال نبي جي حضور ۾ جيڏي مهل دعا گهرن ۽ مديني وارا سائين پيا نهارن ته اڄ منهنجا عاشق منهنجي تڏي تي منهنجي دسترخوان تي ويٺا آهن ته ان دعائن تي مديني وارو سائين خود آمين چوندو آ. ۽ پوء جيڏي مهل اذان ايندي ته لکين ماڻهو هڪ وقت ۾ روزو کوليندا، بلڪل خاموشي ڇانئجي ويندي، محسوس نه ٿيندو ته ساهه به کڻن ٿا يا نه ٿا کڻن. ۽ جيڏي مهل کائي ڍؤ ڪندا، جيڪو دسترخوان تي بچندو نه، اهو دسترخوان وارو ميڙي وجهندو ته ان جا دٻا وري ڀرجي ويندا آهن. ڄڻ ماڻهن کاڌو ئي ناهي. ايڏي برڪت آ منهنجي سهڻي نبي جي شهر پاڪ ۾. رمضان ۾ ته دسترخوان لڳل هيا پر هينئر شوال ۾ به سهڻي نبي جا دسترخوان لڳل. مديني واري سائين جا عاشق جيئن رمضان جي روزن جو اهتمام ڪن پيا تيئن شوال جي روزن جو به ائين اهتمام ڪن پيا. هر خميس تي هر سومر تي ته باقاعدي سان اهل مدينه روزو رکندا آهن. منهنجا دوستو! مؤمن اهو آ جيڪو هر سيزن ۾، هر وقت ۾، هر ڏينهن ۾، هر رات ۾ پنهنجي رب ڏي جهڪندڙ هجي. اور آپ توجه فرمائیں میں ایک حدیث بیان کرتا ہوں۔ میرے آقا نے فرمایا کہ جس کا آج اس کے کل سے بہتر نہیں وہ ہلاک اور برباد ہو گیا۔ جس کا آج اس کے کل سے بہتر نہیں، مومن بندے کا جو آج ہوتا ہے وہ اس کے کل سے بہتر ہوتا ہے، پھر جو کل آئے گا وہ آج سے اور بہتر ہوگا۔ جو مومن بندہ ہوتا ہے اس کا ہر دن اس کے درجات بڑھتے رہتے ہیں، اس کے مقامات بڑھتے رہتے ہیں، اجر و ثواب بڑھتے رہتے ہیں۔ دن دن کا فرق ہوتا ہے، ہر دن میں مومن کا عروج ہوتا ہے، مومن کی ترقی ہوتی ہے، اس کے اعمال نامے میں اضافہ ہوتا چلا جاتا ہے۔ یہ بات ہے مومن بندے کی۔ اور جب میرے نبی کی بات آتی ہے تو رب کائنات نے فرمایا وَلَلْآخِرَةُ خَيْرٌ لَكَ مِنَ الْأُولَى، میرے محبوب تیرے لیے پہلی گھڑی سے دوسری گھڑی زیادہ بہتر ہے۔ मोमिन के दिन की बात होती है, हुजूर की हर हर घड़ी जो गुजरती है उसमें मेरे आका के दर्जात बढ़ते चले जाते हैं। हुजूर का मकाम अल्लाह ताला और बुलंद करता है। हुजूर की रिफ़तें, हुजूर के दर्जात को, मकामात को अल्लाह तबारक व तआला हर घड़ी में बुलंद फरमा रहा है। वलल आखिरतु खैरुल लक मिनल ऊला, ये मेरे महबूब तेरे लिए तेरी पिछली घड़ी से अगली घड़ी जो है वो ज्यादा बेहतर है। अब देखें कि हर लम्हा मेरे नबी के शान को अल्लाह ताला बुलंद फरमा रहा है। इसलिए हम कहते हैं कि किसी ज़िबान को जुर्रत नहीं, हिम्मत नहीं कि नबी के शान का बयान करने का हक अदा कर सके, क्योंकि अगर कोई बयान करने वाला करेगा तो वो बयान कर सकेगा जो इस घड़ी है, लेकिन जो घड़ी गुजर गई शान तो और बढ़ गया, मकाम तो और बढ़ गया। जिस तरह घड़ी थमती नहीं, इस तरह मेरे नबी के मकामात थमते नहीं, दिन ब दिन घड़ी ब घड़ी मकामात बुलंद होते चले जाते। और आप मेरी तरफ तवज्जो करें, हम अगर जागें इबादत करें तो अजर लिखा जाता है, लेकिन मेरे नबी अगर आराम भी फरमा लें तो आराम फरमा रहे हैं। कुरान फरमा रहा है वलल आखिरतु खैरुल लक मिनल ऊला, महबूब इस घड़ी में तो आप इबादत कर रहे थे, अगली घड़ी जब आप आराम करेंगे तो आपके आराम करने में भी मैं आपका दर्जा बुलंद कर दूंगा। हमारी नींदें गिफलत होती है, मेरे नबी की नींद भी इबादत और दर्जात की बुलंदी होती है। इसलिए मेरे आका ने फरमाया इन आईना यतनामान वला यनाम कल्बी, मेरी आंखें सोती हैं, मेरी दिल नहीं सोती, मेरा दिल जाग रहा होता है। इसलिए मेरे दोस्तों, जिस तरह घड़ी रुकती नहीं, इस तरह मेरे नबी के दर्जात और मकामात रुकते नहीं, दिन ब दिन बढ़ते ही चले जाते। हर हर लम्हा, हर हर घड़ी हुजूर के दर्जात को अल्लाह ताला बुलंद फरमा रहा है। और ऐसी बुलंदी, ऐसी रिफत मिल रही है कि अगर कोई उसको बयान करना चाहे तो बयान नहीं कर सकेगा, अगर कोई लिखना चाहे तो लिख नहीं सकेगा, अगर कोई अपने तसव्वुर में सोचना चाहे तो सोच भी नहीं सकेगा। क्योंकि अगर हमारी सोच भी वहां तक पहुंचे तो फिर वलल आखिरतु खैरुल लक मिनल ऊला नहीं हुआ। हमारी सोच, हमारी फिक्र, हमारा मुकाशफा, हमारा मुराकबा और जो सूफिया किराम अहले दिल और अहले बातिन हैं, उनके बातनी नजर भी वहां तक पहुंच नहीं सकती जो मेरे नबी का दर्जे की बुलंदी अल्लाह ताला। आप समझे बात को? तो हुजूर आकाए दो जहां सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को अल्लाह ताला खुद बुलंद फरमा रहा है और हुजूर हमें हुक्म दे रहे हैं कि तुम मेरे गुलामों, तुम इत्तबा करो, फर्मा बरदारी करो, अल्लाह की इबादत और बंदगी करो ताकि अल्लाह ताला तुम्हारे दर्जात को भी बुलंद। पढ़िए सल्लल्लाहु अलैहि या सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। मोहब्बत से पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या। سبحان الله منهنجا دوستو ته رمضان جي گذرڻ کان پوء پنهنجا پير سڌا رکو. فقيرو، ڀائرو، اگر سچا مؤمن آهيو ته نماز نه ڇڏجو. جي ٿڌو نه ڳالهايو. نماز ۾ سستي نه ڪجو. ذڪر ۾ سستي نه ڪجو. الله جي عبادت ۽ بندگي ۾ سستي نه ڪجو. جيترو توهان الله جي در تي جهڪندؤ اوترو منهنجا رب توهان جا درجا بلند فرمائيندو. ٻه اصحابي هيا، پاڻ ۾ ڀائر هيا. ٻئي نيڪوڪار، عابد، زاهد، مديني واري جا اصحابي هيا. حضور جي صحبتن ۾ ويهڻ وارا هيا. رنگ محبت وارو حاصل ڪرڻ وارا هيا. تهجد گذار، نفل پڙهڻ وارا، نفلي روزا رکڻ وارا، عبادت ڪرڻ وارا، جهاد تي وڃڻ وارا، انهن مان هڪڙو ٻئي کان اڃا وڌيڪ عابد زاهد هيو، وڌيڪ نيڪوڪار هيو، ٻئي ڀلا هيا، پر هڪڙو اڃا وڌيڪ عبادت جو اهتمام ڪندو هيو. پوء جيڪو وڌيڪ عبادت ڪندو هو، اهو گذاري ويو، اهو وفات ڪري ويو. ٻئي ڏينهن تي مديني واري سائين جي محفل ۾ ٻنهي ڀائرن جو ذڪر ٿيو. ٻئي ڀاء ڀلا، پر جيڪو گذاري ويو اهو ڏاڍو عابد هيو، وڌيڪ عبادت ڪرڻ وارو هيو. ته حضور نبي ڪريم صلي الله عليه وسلم جن فرمايو ته برابر اهو وڌيڪ عابد هيو پر اهو ته وفات ڪري ويو. انهي کان پوء هن جيڪي نمازون پڙهيون اهي ڪاڏي وينديون؟ انهي کان بعد ۾ هن سبحان الله چيو، الحمد لله چيو، الله اڪبر چيو، الله جو ذڪر ڪيو، قرآن جي تلاوت ڪئي. هو گذاري ويو، هن جا عمل رڪجي ويا، پر هي جيڪو زنده آهي، جيڪي چار وڌيڪ عبادتون ڪيون، انهي جو اجر ۽ ثواب ڪاڏي ويندو؟ مؤمن ٻانهو جيسيتائين جيئرو آ ان جو هر ڏينهن ان جي عبادت کي الله تعالي وڌائيندو، ان جي درجات کي رب بلند فرمائيندو. ته توهان سست نه ٿيو، توهان منهنجي محبوب جا سچا عاشق هجو، فرمانبردار هجو، ان فرمانبرداري ۾ سستي نه هجي. چست هجو. عبادت ۽ بندگي ۾ چست هجو. مون کي مريد اهو وڻي ٿو جيڪو چست هجي، سست نه هجي. عبادت ۾، منهنجي نبي سهڻي جي غلامي ۾، حضور جي فرمانبرداري ۾. ڏسو جيڏي مهل سهڻي نبي جو سڏ ملندو هو نه، مديني واري سائين جو سڏ ملندو هو جهاد جي لا، سر ڪٽڻ جي لا، جان قربان ڪرڻ جي لا سڏ ملندو هو ته محبوب جا عاشق ائين نڪرندا جيئن ننڍڙا ٻار راند جي ميدان تي نڪرندا. ننڍڙا ٻار راند جي ميدان تي خوشي خوشي سان ڊوڙندا ايندا آهن، هو سر قربان ڪرڻ جي لاء ائين ڊوڙندا ايندا هئا. سبحان الله. منهنجا دوستو! غزوه احد ۾ جيڏي مهل عارضي طور مسلمانن کي ٿوري تڪليف آئي، حضرت انس بن نضر رضي الله تعالٰي عنه ڏٺو ته ماڻهو افراتفري جي عالم ۾ هن ته هيئن سڏ ڪري، هڪل ڪري چيائين ته اي مؤمنو! ڏسو احد جبل منجهان جنت جي خوشبوء ٿي اچي. ڇو سست ٿيا آهيو؟ ڇو همت هاري اٿو؟ هو ڏسو احد جي جبل منجهان جنت جي خوشبوء ٿي اچي. ائين چئي نعرو هڻي جيئن ميدان ۾ ويو ته نه موٽيو مگر سر مصطفيٰ جي قدمن تي قربان ڪري ڇڏيو. सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। एक जंग चल रही थी मैदान कारजार में, लड़ाई हो रही थी, सिर कट रहे थे, बाजू कट रहे थे, टांगे कट रही थी। अब जंग का मैदान कोई मामूली बात तो नहीं है ना। एक सहाबी, उसकी टांग कट गई, वो दर्द की शिद्दत में था, जख्मी जमीन पर पड़ा था, लेकिन उसकी आंखें इधर उधर घूम रही थी, इधर उधर देख रहा था, किसी चेहरे की तलाश थी, किसी मुखड़े की तलाश थी। उसकी आंखों में आंसू थे, वो रो भी रहा था, इधर उधर देख भी रहा था। ख्याल को तेरी आहट की आस रहती है, ख्याल को तेरी आहट की आस रहती है, निगाहों को तेरी सूरत की प्यास रहती है। तेरे बगैर किसी चीज की कमी तो नहीं, तेरे सिवा तबीयत उदास रहती। शहादत जो वेलो आ, जिंदगी जो आखिरी लम्हो आ, आशिक जूं अखियूं चौधारी फिरन पियूं, कंहिं चेहरे जी तलाश आ। ओचितो मुंहिंजा सोहणा नबी उतों अचे गुज़रिया, जेॾी महिल आशिक जी नज़र मुस्तफ़ा जे मुखड़े ते पई, रड़ करे चए थो अगसिनी या रसूल अल्लाह, ओ मुंहिंजा महबूब थोरो क़रीब अचिजो, दिल जी तमन्ना आहे, दिल जी उम्मीद आ त सिर तव्हांजे क़दमनि ते कुर्बान कयां। इसकी दर्द भरी आवाज मेरे आका ने सुनी, हुजूर करीब आए और ये सिरकने लगा, वो जख्मी हालत में सिरकते सिरकते अपना सर हुजूर के कदमों में रख दिया। सर मेरे आका के कदमों में रखा और कहने लगा फुज़्तु बिरब्बिल काबा, काबे के रब की कसम मेरे दिल की तमन्ना पूरी हो गई कि सिर यार दा नजराना ले यार दे कोल आए, सिर यार दा नजराना ले यार दे कोल आए, महबूब दी मर्जी गले लावे या ठुकरावे। जन्नत दी नहीं ख्वाहिश ए मेरे खुदा मैनू आका दे कदमां ते मेरी जान निकल जावे, सरकार दे कदमां ते सुभान अल्लाह। वो सिरकता अपना सर मेरे आका के कदमों में रख दिया। अब ये इश्क की मेराज हो रही थी, इश्क की मेराज हो रही थी, उसके दिल की तमन्ना पूरी हो रही थी। सर अपना नबी के कदमों में रखा और कहने लगा, अल्लाह की कसम, मेरे दिल की तमन्ना पूरी हो गई। अल्लाह जो कसम आ, मुंहिंजे मन जी मुराद पूरी थी वई, जो अॼु सिर सुहिणे नबी जे क़दमनि ते कुर्बान थी रहियो आहे। उस वक्त क्या उस आशिक के दिल का आलम होगा और फरिश्ते भी देख रहे होंगे कि ये इश्क का मंजर है कि अपना सर नबी के कदमों में रखा है और जान दे रहा है। महबूब दी मर्जी गले लावे या ठुकरावे, सिर यार दा नजराना ले यार दे कोल आए। ही सिर आहे ई महबूब जो न, ही सिर आहे ई मदीने वारे जो। छल क़बूल कनि, सिर आहे ई सुहिणे जो नज़रानो। मुंहिंजा दोस्तो, मरण खां त मौत किथे बि मारे छॾींदो। जॾहिं घड़ी भरिजी आई, को रोड ते मरी वियो, को एक्सीडेंट में मरी वियो, मुंहिंजा दोस्तो को अटैक में मरी वियो, पर मौत उन जो भलो जेको दिलबर जे ग़ुलामी में अची वियो। जी कहता है तोहफ़े में भेजूं मैं उन्हें आंखें, जी कहता है तोहफ़े में भेजूं मैं उन्हें आंखें, दर्शन का तो दर्शन हो, नजराने का नजराना, दर्शन का तो दर्शन हो, नजराने का नजराना, आ दिल में तुझे रख लूं। अभी एक मंजर मैंने अजीब देखा। असर नमाज के बाद मैं जब सलाम पेश करने आका के दरबार में गया, असर के बाद शुरते भी खड़े हैं, मुतव्वे भी खड़े हैं, आपको पता है जो मदीना गए हैं। एक आशिक आया था, वो अरब, ज़िबान उसकी अरबी थी, फिर यमन का था या शाम का था, लेकिन था बड़ा आशिक रसूल। जब वो मवाजा शरीफ पर आया, सरकार के हुजूर में आया, उसके आंसुओं की झड़ियां लगी थी और चिल्ला चिल्ला के कह रहा था, या रसूल अल्लाह, या रसूल अल्लाह, या रसूल अल्लाह। अब वहां पर आहिस्ता बोला जाता है, लेकिन जब इश्क मजबूर कर दे, जब मोहब्बत में बंदा बेबस हो जाए, तो फिर उस पर कोई कदगन नहीं। इश्क रुलाता है, इश्क बेबस बना देता है। मेरे दोस्तों, मैंने खुद देखा, जब वो या रसूल अल्लाह पुकार के चीखने लगा तो शुरते आ गए, उसको पकड़ लिया, उसको बाहर खींचने लगे, वो अंदर खींचने लगा, वो मवाजा की तरफ जाने लगा और शुरते उसको बाहर की तरफ खींचने लगे। अजीब एक समा बन गया, अजीब एक मंजर हो गया। वो आशिक जैसे रो रहा था और उसको जैसे खींच के बाहर निकाल रहे थे, वो कह रहा था, कुछ देर मुझे छोड़ो, कुछ देर छोड़ो। कि इस यार के लिए आया हूं। उस वक्त जितने भी मुवाज़े शरीफ में लोग थे, मैंने जो देखा कोई आंख नहीं थी जिसमें आंसू नहीं थे। उस मोहब्बत वाले की आह और चीखो पुकार सुन के हर आशिक रो रहा था। जब मैं बाहर निकला तो पंजाब के एक बहुत बड़े आलिम हैं, मेरे दोस्त हैं, वो मैंने देखा वो भी ज़ारो कतार रो रहे थे। अब बात तो उस आशिक की थी, लेकिन आशिक जो जिन्स होती है ना, वो एक दूसरे के दर्द को समझते हैं। मैं जैसे बाहर निकला, वो आलिम मुझे जब मार के ज़ारो कतार रोने लगा, जैसे उसको बाहर निकाला गया हो। मैंने कहा हजरत बस यही तो इश्क के रंग होते हैं। जी कहता है तो पे मैं भेजूं मैं उन्हें आंखें, दर्शन का तो दर्शन हो, नजराने का नजराना, आ दिल में तुझे रख लूं। मूं बि हिकिड़ो शेर पढ़ियो, जाली ते जेको बीठो आहे उनखे अर्ज़ कयो, तूं तरस घड़ी एॾी तकड़ न कर, ओ ॼारीअ वारा ॼाम ॾिसां। तूं तरस घड़ी एॾी तकड़ न कर, ओ ॼारीअ वारा ॼाम ॾिसां। आयो आहियां परे खां पकड़ न कर। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह। अली आशिकनि जा रंग त मदीने शरीफ में ॾिसो न, कीअं सुहिणे नबी जे दीदार जे लाइ आशिक कीअं तड़पनि। को हुन थंभे जे ओट में वेठो आहे, को हुतऊं, को हेॾऊं, को कदमैन खां, को सेरांदी पाक खां। तुंहिंजे दर्शन काणे मिठा मदनी, कॾहिं हिते थो वेहां, कॾहिं हुते थो वेहां। मन मेहर करी महबूब मिठा, कॾहिं हिते थो रोआं, कॾहिं हुते थो रोआं। मन मेहर करी महबूब मिठा, कॾहिं हिते थो रोआं, कॾहिं हुते थो रोआं। तुंहिंजे दर्शन काणे मिठा मदनी। हाँ, अल्लाह ताला जल्ल शान शल मदीने वारे जी मोहब्बत नसीब करे, हुज़ूर जे दर जी ग़ुलामी नसीब करे। रब शल असां सभिनी खे मदीने जो दीदार नसीब करे। सोणे नबी जी मोहब्बत मन में पैदा कयो, जीअण जो मज़ो उन खे आहे, दुनिया में रहण जो मज़ो उन खे आहे जंहिंजे दिलि में सिक मदीने वारे साईं जी समायल। منهنجا دوستو ڪو مديني وڃي به ان جي لاء بهاري آ پر عاشق هتي ويٺو هجي ته به مديني وارو ان کان پري نه. اصل ڳالهه آهي محبت جي. منهنجا دوستو پنهنجي سينن ۾ محبت پيدا ڪيو، غلامي اختيار ڪيو مديني واري سائين جي اطاعت ۽ فرمانبرداري ڪيو منهنجي سهڻي نبي جي، توهان جي دنيا به آباد ٿيندي، توهان جي آخرت به آباد ٿيندي. الله ڪريم جل شانه شال اسان سڀني کي مديني واري سائين جي در جي غلامي ۾ جياري غلامي ۾ موت نصيب فرمائي. الله تعالي جل شانه اسان جو اچڻ گڏجڻ پنهنجي در تي قبول ۽ منظور فرمائي ۽ خصوصي عرض گذارڻو هو توهان کي شوال جو مهينو مدرسن جي تعليمات جو آغاز جو مهينو هوندو آهي. سو هن دربار تي مدرسو آهي ۽ انشاء الله تعالي هينئر ان ۾ ڪجهه تبديلي به ڪيون پيا ۽ استاد به ٻيا رکون پيا. توهان سڀني کي منهنجي گذارش آهي پنهنجي ٻچن کي مدرسي ۾ ڇڏيو. جنهن کي به الله سائين اولاد ڏنو آهي پنهنجي ٻچن کي مدرسي ۾ ڇڏيو ۽ انشاء الله مهيني ٻن ۾ ڇوڪرين جو مدرسو به هتي شروع ٿيندو. پنهنجي نياڻين کي به ديني تعليم ڏياريو خصوصاً پاڙي اوڙي وارا انهن کي مان گذارش ڪيان ٿو ته انشاء الله تعالي ڇوڪرين جو مدرسو مهيني ٻن ۾ شروع ٿيندو ۽ ڇوڪرن جو مدرسو شروع آهي توهان پنهنجي ٻچڙن کي دين جي تعليم جي لاء وقف ڪيو توهان جا ٻچا دين جا عالم قرآن جا حافظ ٿيندا توهان جي لاء صدقو جاريو آ دنيا آخرت جو اجر ۽ ثواب آ. قبول آ اها ڳالهه؟ ٻچڙن کي ڇڏيندو پڙهڻ جي لاء؟ اللهم صل وسلم وعلى آله وصحبه اجمعين. بيمارن کي شفا نصيب ڪر، دردمندن جا درد دور ڪر، سائلن جا سوال پورا ڪر، مشڪل زدن جون مشڪلاتون آسان ڪر، جيڪي پريشان حال آهن انهن جون پريشانيون دور ڪر. اي منهنجا مولا هن پوري مجمع تي رحمتون ۽ برڪتون نازل فرما. سڀني جي دلين جون تمنائون پوريون فرما. اسان سڀني کي مدينه منوره جي حاضري نصيب ڪر. حضور جي دربار پاڪ جي حاضري نصيب ڪر. هن ساري جماعت کي مديني جو ديدار ڪراء. مديني واري جو ديدار ڪراء. منهنجا مولا اسان جي حال تي رحم و ڪرم ڪر. سهڻي نبي جو سچو غلام بنا. فرمانبردار بنا. بي نمازين کي نمازي بنا، طالحن کي صالح بنا. منهنجا مولا پنهنجي حبيب جي در جي غلامي واري زندگي ڏي، عاشقن وارو موت نصيب ڪر. اي منهنجا مولا پنهنجي حبيب جي صدقي اسان سڀني تي لطف و ڪرم ڪر. هن آستاني کي قيامت تائين وسندڙ ۽ آباد رکجان. منهنجا مولا پنهنجي حبيب جي صدقي اڄ جيڪي به ٻانها ۽ ٻانهيون هن در تي مسجد ۾ حاضر هن مولا سڀني جي مٿان مهر نظر فرما سڀني جي دلين جون تمنائون پوريون فرما. ان الله وملائڪته يصلون علي النبي يا ايها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل وسلم وبارك علي نبينا محمد وعلي آله وصحبه اجمعين.